हमर घर सियान के मारे हम मरत हन दाई, नकुल ठाकुर उतार रे तो रोनाल पारा। घर वाले के नाम ले डरे। कइसे होगे, फूफा बीत गे का हो? अरे दोखही नहीं तो। आजकल तो तोर फूफा गजनी बरोबर हो गे हे। कइसे हो? आई भुलक्कड़ू रे। आई? कइसा माल ल मड़ाए रही तेला भुला जथे। हाँ। सिया तरिया डहर जा सियान कबे त खेत डहर मसक देथे। आई? हाँ, एक दिन अइसने आलू पसरा म आलू छांटत रहेंव। हाँ, हाँ। हमर घर सियान नकुल कथों रे। हमर घर सियान आके मोर मुहूं ल मुटुर मुटुर बोक बोक देखे। हाँ। मैं कथों, "कइसे सियान, आज ले ते मोर मुहूं ल नी देखे हस वो?" त का कहय, "आपको कहीं देखा हूँ ऐसा लगता बहन जी," कहय। हाय, वाह, तोला बहन जी कहय? मोला बहन जी कहय। आगी लगावों सुनो मन खेल वो। आ, तुंहर घर दमान तबला बजाय ल जाथे वो? नी जाय वो, प्रहलाद वर्मा ल कथस। हाँ, हाँ। निचट सुध भुलहा हो गे हे। भाई गे वो, जहाँ 61-62 होथे, तहन वइसने ताय। कहीं सामान ल मंगाबे, तंते तंते कर डरथे। हाँ। ओ दिन देख ना, वह फटफटी निकालत हो, वह घर के भैंसा निकाल डरिस। आई, आई, आई। फटफटी में बइठत हो, कहीं भैंसा में बइठ गे। आई। हैंडिल ला धरत हो, कहीं भैंसा के सींग ला धरे रहा। हाँ। अउ किक मारत हो, कहीं जब तो भैंसा ले एक लात मारिस। आई। भैंसा रहे तो एकदम बोमिया गे फूफू। हाँ। अरे तो रोनाल पारा। भैंसा रहे ते भीतरी म लेके चबरंग ले बोर दिस। डरवा चमका के मार डारबे, तोर मारे हमर हवा पानी दुनो गोल हो गे दई। बाँच गे बहिनी, ले दे के बाँच गे चोरबिर चोरबिर। बाँच गे वो, राड़ी हो जाते रामशीला। हव। खाली हाथ ला कोनो डौका मन नहीं थामे वो। भई गे दाई, ले दे के बाँच के चोरबिर चोरबिर आइस। हाँ, हाँ। आई त बने करी त अपन पैजामा ल नी पहिनतिस। हाँ दाई। त अपन पैजामा ल छोड़ के मोर साया ल पहिर के निकलत रहा। अग्गी लगाओ ओकर चाला ला वो। का करबे वो, सब हलाकानी त हे। भाई गे। हाँ, अउ कस फूफू? आय? ते साल करवा चौथ के उपास रहे? ते रहे? हम हर रहेन, फेर हमर आत्मा कलप गे। भाई, काबर आय, हर साल तो रहत रहे या। नी रहन, नी रहन, बंद कर देन, बंद कर देन। भाई, तो काबर रे? ओकरे बर रबो, दरुहा बर हम करवा चौथ रबो। भाई? पी के आथे धगाधग मारत तेकर बर। लरहा बा। वो दिन पी के आइस हे। हाँ। अउ ए, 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 अइसे कहाथे। त ते हा रत्नावली बन जा वो, जइसे तुलसीदास ला ज्ञान सिखाइस रत्नावली ह, तइसे तोर पति ल ज्ञान सिखा। हम का ज्ञान सिखाबो? हम का रत्नावली बनबो? हमर घर के वह बाहुबली बने हे। कटप्पा नी बोल सकन एक टप्पा। हम तो रथन दाई नकुल ठाकुर के नाम लेके। आई? पति कनवा रहय, खोरवा रहय वो। हाँ, पति, हाँ। पति होथे। हव दाई। फेर करवा चौथ के अपन नियम धियम ताय रमशीला। हव। हो, बिगर चंदा देखे ना पानी पी सकस, ना फरहर कर सकस। हव दाई। हो। त ए साल बने चंदा ल देखे हो? आन साल चन्नी म देखत रहेन। हाँ। ए साल बद्दल बद्दल की झेंझरी म देखे हन। हाँ, त बने रग रग ले दिखिस होही। काला बने दिखही या। अउ कस फूफू? आय? ते कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बन जाबे, ते कइसे करबे या? मोला कहूँ एक दिन बर मुख्यमंत्री बना दिही ना। हाँ। जतेक दारू भट्ठी तेला उखेड़ के अइसे जगह फेंकवातेंव वो। आई? इहाँ खोजे मनसे नी मिले तिहाँ। त भट्ठी तोला का करत हे वो? का नी करत हे, का नी करत हे? हाँ। घर घर ला बर्बाद करत हे, नी देखत हस? हव। हैं? लइका नी सियान, सियान नी ते लइका। हाँ। हैं? काकर घर छूटे दारू पानी के मारे हो? हव दाई। 12 साल, 15 साल के लइका मन दारू भट्ठी जात हे, ऊपर ले गांजा झिकत हे। हव। त इकर जिनगानी कतका दिन के रही वो? एमन तो अइसने झिका जाही वो। एकरे सेती में जे गांव जाथों, ते गांव सब महिला मन ला कथंव। हाँ। चलो, सब झन जुर मिल के सरकार से गोहार लगाओ अउ पूरा छत्तीसगढ़ में दारू भट्ठी बंद करवाओ। हाँ। तभे हमर छत्तीसगढ़ के संगे संग हमर सब घर के कल्याण हे। हाँ। कइसे वो महिला कमांडो बहिनी हो? हाँ। उहू मन हव कहाथे मैं बिचारी मन। ठेंगा टोपी च ला देख के डर रथंव दाई। अउ कसा? अइसने तुमन ह, हमर पार परिस कुम्हड़ा तेला टोर के खड़ा रहे, तुंहर पेट में बारी उतर गे, तो रोना ल पारा नइ दे। आई? नइ कहन त नइ कहन, हैं? त कते कुम्हड़ा ल खा डरिन कहाथस का? हैं? कुम्हड़ा ल खा हस, हम तुंहर पार परिस तेला, वाह। हैं? तुंहर पेट में बारी उतर गे। वाह। ले देखे, आज ले कहीं बात ला हम राम नी भजन, वहाँ तरिया नदिया म झगड़ा ला करहूँ कहि का? हैं? हम जिनगी भर सच नी बोलेन, ते का झूठ बोलबो? हाँ। हैं? वइसने हमर कुकरी कर परसार में जा कंडा ल पारिस। हाँ। तेला लान के दिन, बपरी मन नी दिन कहिके हम नी कहन, दिन। हाँ, हाँ। फेर बीच के ओकर गार ह नी रिहिस, तेला न हम आज ले कहेन, न हम कहां रे बबा। ए, आले मांस में कीरा झन पार, ओसन कुकरी मुर्गी खवैया घराना नोहन, हमन अटल कबीर पंथी चौका वाले। ओ, वइसने हमर कटोरी साग मांग के लेगिस, तेला आज ले लान के नी दिस, चपक दिस। कते कटोरी कथस रे? कते कटोरी कथस, आ कहा? वो कटोरी में नाव नी लिखा हे का? बीरेन गोस्वामी, तेला भुला गे? कहाँ जोगाबे रे? घर वाले के नाम लेथो, धरे धार बोहाबे रे। धरे धार बोहाबे रे। चलो भाई, आज के बात हे कि आपस के हम राम नी भजन, हैं? तब तरिया नदिया म ते मवा हमला झगड़ा लड़े ला। झगड़ा लड़े ला हम कहा? हम कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बन जाबो ना, तब देखबे, हम बताबो कइसे होथे देश ला चलाना ते। का कर डारबे ते हरे? हम कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बनबो, हाँ। त सबले पहिली जतका मोबाइल हे तेला सील लोढ़ा म कुचर देतेंव। आई, आई, आई। त मोबाइल तोला का करत हे, तोला गाड़ा? का नी करत हे, का नी करत? जब ले मोबाइल आहे, तब ले सब टूरी टूरा मन बिगड़त हे, नी देखत हस? कर दई, मोबाइल के आय ले बड़ सुविधा हो गे हे। हाँ? कतको दूर के सगा सोदर सन 2 मिनट में गोठिया ले, बतरा ले, सोर पता पूछ ले। हाँ, दूरिहा गोठिया बर निकले, उही कर के, उही कर बर नी निकले। जब ले मोबाइल आहे, तब ले वो हमर घर नातनीन टूरी। हाँ। बस मोबाइल ला धर ले, धांय ऊपर, धांय नीचे, धांय ऊपर, धांय नीचे। कइसे रहि रहि के ऊपर डहर जाथस वो केहेंव? हाँ। त का कहे? टावर नइ हे ना दादी, कहा। ले, ओकर टावर के मारे पूरा हमर घर भर के पावर खराब हो गे। त कनवा खोरवा दमान भिड़ा के भौंरा नी देस, दुखही दवत हे ते। काला भौंराबे, दिन भर मोबाइल में चिपके रोगही वो। वह सेप्टिक खोली तक में आ जाथे रोगहा। ऊंचो बूं बूं करत रहे। काई वाइब्रेशन वाइब्रेशन कथे ते हमला नी आय केहे। एक दिन आधा रात के उठेंव, त 2 बजे रात के टूरी वा चद्दर भीतरी सुते सुते गोठियात रहे। काय मुसवा ए कहिके झांकेंव त वा टूरी गोठियात रहे या। एकरे बर निकले मोबाइल हवा। ओला कहूं टूरा सन इश्क हो गे होही वो, ओकर मोहब्बती चलत होही। कोन जानी दाई? भाई गे, काला बताबे, एक दिन के बात ए। हाँ। अइसने महूं हा बीरेन गोस्वामी घर सगाय आय रहंव बइरी। आई। ओ, सगाय आय रहंव, सगाय आहे कि मोर व्यवस्था कर दी। हाँ। पिए खाय के नहीं, बरा सोहारी आ। हाँ, हाँ। सबो बरा सोहारी लेके मई मोला खवा दिस या। आई। अउ मोर सन में उहू खाय रहा बीरेन गोस्वामी हा। हाँ। हाँ। 2 बजिस रात ह तहन मोर पेट ह मुरमुर, मुरमुर करे। आई। मैं ओकर लेटरिन रूम में गेंव, हाँ। त मोर ले पहिली वो गोस्वामी अगुवाय रहे मोबाइल ला धर के। हाँ। काबर मोर संग में उहू जमाय रहे। हाँ। मैं कथंव, "कोन अस गा निकलते, मोर पेट मोर बिगड़ गे हे," अइसे कहिके। हाँ। त वो मोबाइल में भिड़े रहे दाई, को जनी अपन बाई सन गोठियाय, दूसरा के बाई सन गोठियाय। हमला लाई लिगरी बने नी लागे। हाँ, हाँ। अब अपने घर में, अपने लेटरिन रूम में अपन बाई सन कोन गोठियाही? मोला तो शंका जाथे, वो दूसरा के बाई सन गोठियात रिहिस होही। आई। ओकर बाई आय होही, झगड़ा लड़ाई हो जाही दाई, हमला अच्छा नी लागे ह। हाँ। हैं? ते काला बताबे वो, मैं कथंव निकलते गा। हाँ। नहीं निकलिस वो बाप के बेटा। हाँ। मैं उही करा खड़े खड़े चोरा बोरा हो गे। हाँ। मैं कथंव खुश रे रा बीरेन, मोर काम तो सरक गे केहेंव, का करतेंव दाई? का करबे? का करबे, ओकरे नहन्नी में कपड़ा लत्ता धोए। अउ साल ला लपेट के सुते रहेंव दाई, अइसन तो होय हो। हाँ, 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 हाँ। ये साल पुरखा मन ला बने पितर पानी देवो। हमन ते साल बा पितर ला बने मनाय हन से। आई? हाँ, कुस के जर धर के गे, 15 दिन ले पुरखा ल पानी दे। हाँ, हाँ। अउ बिदा के दिन, हाँ। बरा, सोहारी, सब ला एक मई छींच के छानी में फेंकेन, हूम जग दे के। आई? सात ठन कौआ आइस रमसीला। हाँ। हमर आत्मा शांति लगिस, वो हमर सातों पुरखा भोजन पाथे कहिके। आई, त तुंहर पुरखा मन बिलवा बिलवा रिहिन या? अब वो सुनत कथे दाई, कौआ बन के आथे, वो खाथे कहिके वो। आई, बने कहत हस वो, फेर आजकल जियत भर दाई ददा ल पानी बर नी पूछिन, हाँ। अउ मरे के बाद पितर मन आही तहू का फायदा? का काम के? कतको झन तो माँ बाप ला पोसे के डर में वो वृद्धाश्रम में लेग के जमा कर देथे। हाँ, तेकरे सेती संत महात्मा मन किहिन फूफू। हाँ, हाँ। जियत में दाई ददा पानी नहीं पावे, जियत में दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पितर मन आए रे भाई, मरे मा पितर मन आए। अउ घर मा बरा चीला बनाए, ओ। घर मा बरा चीला बनाए, कौआ ला ददा बनाए रे भाई, कौआ ला ददा बनाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। ए दे माटी के दू ठन बइला बनाए, माटी के दू ठन बइला बनाए, ठेठरी खुरमी ला जेवाए रे भाई, ठेठरी खुरमी ला जेवाए। अउ घर मा जोड़ा बइला बंधाए, बइला बंधाए, तेला पेरा देवइया नइ हे। घर मा जोड़ा बइला बंधाए, अन्न पानी नइ पाए रे भाई, अन्न पानी नइ पाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। तेकरे सेती संत महात्मा मन किहिन फूफू, हाँ। ठन ठन मन ठन छोड़ो रे पंडित, ठन ठन मन ठन छोड़ो रे पंडित, पूजव आत्मा ज्ञानी रे भाई, पूजव आत्मा ज्ञानी। कहे कबीर सुनो भई साधो, कहे कबीर सुनो भई साधो, लबरा के दिन आए रे भाई, लबरा ला पतियाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। सही बात ला कथस वो। हाँ। आजकल लबरच मन के बात ह चलत हे वो। भइगे। हाँ। का करबे वो? अउ कसा? हैं? तुंहर घर बहू ला तो ह गजब पढ़े लिखे कथे, ते कहीं नौकरी चाकरी में लगिस हे या? लगिस हे, लगिस हे, एसो शिक्षा कर्मी के नौकरी लगिस हे। बने होगिस हे वो, ए साल शिक्षा कर्मी में लगे ते मन फोकट में लगे हे। वाह, तोरे कहे फोकट में लगे? सरकार भले शिक्षा कर्मी के नौकरी फोकट में लगावत हे फूफू, हाँ, हाँ। फेर वो अधिकारी मन दलाल पोंसे हे। भाई। हमर घर वह दलाल आगे रहा। आई, आई, आई। 1 लाख रुपया दूहू त तोर बहू ल शिक्षा कर्मी के नौकरी लगाबो, हाँ। नी दूसरा के बहू ल लगा देबो का। हाँ, वाह। का करबे, डर में बियारा ल बेचेन, बहू ल शिक्षा कर्मी के नौकरी लगा। नहीं रा रामशीला, छाती में पथरा लदक बेटी। लद गे रहेंव फूफू, ढुल जाथे रोगहा। माटी ढेला ल चपक। उहू ल चपके रहेंव, झड़ी पानी में घुर गे वो। त टूरा का करथे? का करही बहिनी, डराभर होय रोगहा, डराभर। आई। बस, जब ले बिहाव हे तब ले बस। बाई जइसे कहा तइसे लानथे, लेगथे, भर, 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 भर। मोला कहूँ डा लेग जा रे कबे, त ते टेम्पो म आबे दाई कथे या। आई वा, तीन गोड़िया में वा। भइगे वो, आजकल के टूरा मन ला मोबाइल होना, बाई होना अउ बाइक होना, दाई भर नी होना, रोगहा मन ला। काकर भरोसा तीन परसा खात हो, खातहा हो। भइगे वो, हमरो घर बहू त आंगनबाड़ी में लगिस हे रामशीला। आई लगिस हे? हाँ। आई? ते बहू आंगनबाड़ी जाथे, ते उतई गांव जवान जवान टूरा मन ताना मारथे वो। कइसे वो? का कथे? हाँ। 5000 के तनखा, 7000 के साड़ी। हाँ। हाय रे मोर आंगनबाड़ी कथे वो। हाँ। बहू लाज के मारे मुड़ी नइ उघारे रामशीला। एक दिन त गौरा चौरा म झपा गे रहिस। का करबे, सब हलाकानी हे फूफू। भइगे वो। हमर नाती टूरा के बिहाव के मारे का करबे, हलाकान हो गे हन। तोर नाती टूरा के बिहाव करे मुकेश के ले। वाह, ओकर बिहाव तीन बेर कैंसिल हो गे फूफू। आई कइसे? ले देख, पहला बिहाव तय करे। हाँ, हाँ। तीसरा भांवर परत रहा। हाँ, वाह। अचानक बहू के पेट पीरा उमड़ गे। आई। तुरंत 102 ल फोन करे। हाँ, हाँ। उई उई करत आई। हाँ। सुई सुई करत लेग गे। आई। जाते साथ डिलीवरी। हाँ। 3 किलो के मंजन के गोला। आई। ओकर मारे कैंसिल हो गे। गुड़ाखू घसत रहिस होही वो, पेट में सकला गे रहिस हे। भाई। अउ दूसरइया बिहाव ल कइसे करे? दूसरइया बिहाव ल तय करेन फूफू। हाँ। ते टूरा जिद कर दिस, घोड़ी में बरात जाहूँ, घोड़ी में बरात जाहूँ कहिके। शौक में वो। का करबे, पूरा उमर, पूरा उतई भर ला खोजेन। हाँ। एको ठन घोड़ी नी मिलिस। हाँ। का करबे, टूरा के मन मड़ाए बर के गदही ल धर के ले आने। हाँ, वाह। अब गदही में बरात चल देन। हाँ, हाँ। बरात ह घर के मोहाटी कर गे रहय। हाँ। कते उदबिरिस टूरा ते गदही के पूछी म चुचुटिया फटाका ल बांध दिस। आई। माचिस ल मार दिस। आई, आई। फट, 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 फट फूट गे। हाँ। गदही झझक गे। हाँ। टूरा भड़क गे। हाँ। गदही टूरा ल धर के भगा गे। 3 दिन ले उही डहर रहि गे। हाँ। अब 3 दिन गदही से रही तेला कोन लड़की शादी करही? त तीसरइया बिहाव ल कइसे करे? तीसरइया बिहाव ल तय करेन। हाँ। बहू बने पढ़े लिखे रहिस हे। बने सुशील सज्ञान हो गे रहिस होही वो। हाँ वो। हाँ। ते साखोचार चलत रहय। हाँ। महाराज बपरा साखोचार ल शुरू करिस। हाँ। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। छत्ता पनही देखो कुकुर मत ले जाए स्वाहा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष थथर मथर स्वाहा। थथर मथर करिस तहन टूरा भड़क गे। हाँ, हाँ। साखोचार के उच्चारण ह समझ नइ आथे कहिके। हाँ। महाराज घलो टेंशन वाला रहय। तोला साखोचार पढ़े ल आथे ते ले तिही पढ़ कहि दिस। हाँ। का करबे, साखोचार ला टूरा पढ़ दिस। भांवर ला महाराज किंजर दिस वो। भइगे वो, ये मोह माया चारे दिन के रमशीला। हाँ। ये दुनिया म राम के नाम सार हे, बाकी मोह माया बेकार हे। हाँ। तेकर ले अइसे करतेन का या? कइसे? चल न गाँव गाँव रामायण प्रतियोगिता होथे। हाँ। दान के दान, इनाम के इनाम। हाँ। चल न महिला मंडली, रामायण मंडली खोल लेथन। अई हाय, बने कहाथस बहिनी। त रिहर्सल कर लेन का या? चल न सेटिंग कर लेथन। ले त रिहर्सल करी लेथन दई। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। राम के दायकी मानस प्रेमी सज्जनों, हाँ। सरस्वती मानस मंडली, हाँ। ग्राम झुर्रू टोला के तरफ से सादर प्रणाम हे। प्रणाम हे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। आज ले तुंहर बर दाई, तुंहर लइका हो गेन वो। दाई वो। झिक, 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 झिक। रोना ल पारंव, अब बेंदरा भलवा सन कूदथे दाई, झिक, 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 झिक कथे। इंकर घर झन जाबे मइया, ऊंकर घर झन जाबे मइया, गौंटिया चाउर में भूरन घी वो। आज ले तुंहर बर दाई, तुंहर लइका हो गेन वो। दाई वो। झिक, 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 झिक। आई, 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 यह कब ले मुंडी हो गे हस? रउतइन के जाते दाई गोबर बिनई म झउहा बोहे म सड़े, सबे मुंडी ह चेंदली पड़ गे हे वो। हमर कुरा ससुर ला गंगा ले गे रहेन, ती बेका चुंदी ल दे देहन वो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। तौने, तौने भइया हो। तौन हे भइया हो। तो हो। इस कुसी प्रकार से। हाँ। तो मात्र तो घेरी बेरी इसी कुसी कथस, आगू डहर कथा ल नी कहस रे, यहाँ साइड में पेटला पेटला निर्णायक बइठे, नंबर तो कट जही रे। सज्जनों, हाँ। इस प्रकार से। हाँ। तो अतरे तो कथा ल का कथंव त नांगर फांदे, ओहो तो करत। भगवान राम ला। हाँ। तो का बता, कथा ल नी कहस या? सज्जनों, हाँ। इस प्रकार से। हाँ। तो तोर मुहूं ल धर के मुंह कट दिहूं मैं। भगवान राम। हाँ, हाँ। जौन हे, तौन हे भइया हो। त घेरी बेरी जौन हे तौन कथस रे, कथा ल सुना ना रे। इस प्रकार से। हाँ। तो डेरी हाथ में छू दे। त हम त एके टाइम बिहनिया जाथन रे, अउ साबुन में हाथ ला धोथन। सज्जनों। हाँ। तो का बताओं कथों रे। इस प्रकार से। हाँ। भगवान राम ला। हाँ। 14.5, ए, थोथी मुथी। 14 बछर के बनवास होगे गा। 14 बरस के बनवास होगे गा। तो हाँ। का बताओं रे। अयोध्यावासी मन कहाय वो। का कहाय वो? तो का बताओं रे। त कथा ल नी कहस रे, तोतवा नहीं तो। हत्र कैकेयी कहाय। गारी देवय वो। तो तोर खटिया रेंगेर कैकेयी कहाय। तोर मुर्दा निकल जाय। जाना माना राम लक्ष्मण ला हमी बनवास देन तइसे हमरे डहर अंगरी ल फोरथे दई। ले त दई आगू कथा ल तिही बता। का कथा ल बताहूं रमशीला? हाँ। आज तोर मन में हे ते मोर मन में नइ हे। त का गोल्लर सही भूंकत हस रे, सोझबाय हुंकारू नी दे। हाँ। मोर मन में हे ते तोर मन में नइ हे, तोर मन में हे ते मोर मन में नइ हे। हाँ। तोर करा हवे ते मोर करा नइ हे, मोर करा हवे ते तोर करा नइ हे। तोर करा हवे ते मोर करा नइ हे, मोर करा हवे ते तोर। श्रद्धालु ताली बजाएंगी। जे बजाही ताली, ओकर जेब कभू नी राहय खाली। अउ गांव गांव तरिया, अउ गांव गांव कुआं, अउ जे ताली नी बजाही, तेकर मुड़ी म होही जुआं। फैसला तुंहर हाथ हे। लखन सिया राम चंद्र शंकर हरि ओम। ये जिंदगी कोई ठिकाना नइ हे रमशीला। हव। ये माटी के चोला एक दिन माटी म मिल जाही। हव। एकर कोई भरोसा नइ हे वो। कोई ठिकाना नइ हे फूफू। चोला माटी के गे राम, एकर का भरोसा। चोला माटी के गे राम, चोला माटी के गे राम, एकर का भरोसा। चोला माटी के गे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, करण जइसे दानी संगी, करण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी। चोला माटी के गे राम, एकर का भरोसा। चोला माटी के गे राम, एकर का भरोसा। चोला माटी के गे राम। कोनो रहे ना कोनो रही रे भाई, आही सबके पारी संगी, आही सबके पारी। काल कोनो ला छोड़े नहीं, राजा रंक भिखारी। चोला माटी के गे राम, एकर का भरोसा। चोला माटी के गे राम, एकर का भरोसा। चोला माटी के गे राम। कहे कबीर सुनो भई पूतो, पियो खाओ और मस्त सूतो। हेलो। घेवर भैया, अभी हमारी आगामी मंडली तैयार नहीं हुई है, इसलिए आपसे निवेदन है, आप और समय देंगे। घेवर भैया, हेलो, 15 मिनट और समय देंगे, क्योंकि हमारी आगामी मंडली तैयार नहीं हुई है, इसलिए आपसे निवेदन है, आप 15-20 मिनट और समय देंगे। आपसे निवेदन है, आप आइएगा। चलिए, चेंज करने जा रहे हैं, इसके बाद हम आपके बीच में और आप सबके बीच में आएंगे, कपड़ा चेंज करके आएंगे। आइए, उसके चलते बिल्कुल मैं अवगत करा दूं, छत्तीसगढ़ की सुप्रसिद्ध झांकी।